का बताएं कुछ समझ में नहीं किया तो वही घर का गार्जियनो बनल को ठीक नहीं बाटे। आ गल करवा चौथ के त्योहार ऊ मुँह फुला घर में पटाइल बा आ ऊ सरवा गइल बाहर तो ओकर कौन हालिए चलना ही बाना तो पैसा कौड़ी बा कौन जवाबे नहीं के दे के बाबूजी व्यवस्था बाकी नहीं बाटे। बाबूजी का हो हम जातानी कहाँ जाते जातानी भौजी की यहाँ का करे का करे हाँ अब भौजी के यहाँ न जाई न इहरे न जाई करे त्योहार अगर बते भौजी के जाते रे चौथी आइल बा ना हाँ। जातानी वही जा 4 दिन रहब हाँ। आ चौथी हम वही जा भूखब हम हम के- यहाँ का भूखी हम के देखी हाँ? हम के देखी के देखी हाँ। कवन व्यवस्था रहे कैले बानी चौथी तो का खातिर करी हम उहो व्यवस्था लोग वाला उगइला त बम्बईए जाके धंस गइला आ तू व्यवस्था न कर पावा त नहीं हरावो न जाई हम जातानी जाई रे लिट्टी कहाँ चोखा ताने लगा मान जो खाई। है भगवान को हे हे सुन बे जो आइए मत घूम के जो बतावा ना है त्योहार आ गई आ दही हाल को देने के मरना धान में काट के गिरा दी हला भौजी का है भाई आ यहाँ का करता हो अरे बाप हो बाप ना जन लुआ होतिया का हाल चाल बा बहुत तुआ? बढ़िया बहुत बढ़िया भाई भाई जी का हाल चल गया ठीक है भाई भौजी हमरो ढेर दिन से जीव उता गइल ह का हो तो कहनी चलब 4 दिन भौजी के यहाँ रहब हाँ अब वही जौन बाकी है हम भूखियो के चली आई चौथी अरे बाल ले बाल त्योहार तो है भाई सब करी बाटे हाँ ये भौजी तो सब करो चौथिया तो सब कर हमारा तो गइल बना मालिक के को पैसा भेजा ना हम कोनो जोगाड़े करके करब हाँ तो हम कहनी हम चलतनी वही लागे हम भौजी के यहाँ भूखी रह तो ठीक भाई भाई तू रह हाँ। आ हमहू जाते तन धान गिरल बा के छाने ये भौजी का हो हम रही अकेले यहाँ आ तू जैबू धान छाने तो का भइल हमारा इलाका तो कोनो भारी पड़ गइल और भाई हमके भाई दादा इतना दिन पे आइलू ह तो रह हम जातन थोड़े धान बा गिरल छानले आई ना ये भौजी जब हाँ। ऐसा बात बा ना हाँ। तो तू जा धान छान हाँ। आ हम हऊ जाता नहीं तब घरे तो जा जा 2-4 दिन के बाद आई आइली ह रहे भौजी अब भागल चौकवा असल जाती जारी आइली रहे खाती अब भागल जाती जारी जो गईले तो हम ते लिट्टी चोखा लगाते बानी खाई बेले आइए भर मत हमारे घरे हाँ हम अब का करब आ काहे ना आई आइब रौरे घरे करे हम कहाँ गइल धा के ते गईले है नहीं हरे हाँ। अब भागल चोकवासन आवत है धा के ना गइल हाँ। भौजी से भेंट करे गइल नहीं तो हलो, भौजी हाँ। का 4 दिन पहले तबीयत खराब रहल गइल नहीं उनके देख अरे के। देखबे हाँ। जवन व्यवस्था रहे वही हिसाब से रहे के चाहे धाधाइल बाड़े का केवल अरे व्यवस्था पर। कैले बनी हाँ। रहे अरे नहीं खा व्यवस्था तो नहीं चलनी में झाँकब सुइया के छेदा में अब झाँक हिंद ले। समझदारी का बात कही चली, आते हैं कुछ बनावले का बानी दू दिन सोई तर बाणी हो तो चली हम लिट्टी चोखा लगावत नहीं आई चल चल बना हाँ। आइलिए भौजी हमारे यहाँ त्योहार बितावे हमन के नैहरे का घमंड नहीं करे के चाहिए नैहर ढेर दिन खातिर नहीं हो ससुरा में जीवन बीती आ हमारा IPS कॉमेडी चैनल है ए पर से ज़्यादा शेयर करी फॉलो करी हमन से जौन भी गलती सही भइल के गलती सही के माफ़ करी जय हिंद जय भारत।